कैलाशपुर चाय बागान में पीटीडब्ल्यूयू ट्रेड यूनियन की नई कमेटी का गठन। कैलाशपुर चाय बागान में गुरुवार को progressive tea workers union PTU की नई कमेटी का गठन किया गया। इस अवसर पर यूनियन के केंद्रीय एवं जिला स्तर के कई पदाधिकारी उपस्थित रहे। कार्यक्रम में पीटीवीयू के जनरल सेक्रेटरी बबलू माजी, अध्यक्ष अमरदन बाकला तथा जलपाईगुड़ी जिला सचिव बिनीता टेटे कुजूर विशेष रूप से मौजूद रहे। बैठक के दौरान कैलाशपुर चाय बागान के लगभग 50 सदस्यों को लेकर गठित नई कमेटी की सूची बागान प्रबंधन को अनुमोदन, अप्रूवल के लिए सौंपी गई। इस दौरान यूनियन प्रतिनिधियों ने चाय बागान के मैनेजर के साथ श्रमिकों की विभिन्न समस्याओं और बागान के विकास से जुड़े मुद्दों पर विस्तृत चर्चा भी की। श्रमिकों के हितों से जुड़े कई महत्वपूर्ण विषयों को उठाते हुए समाधान की दिशा में पहल करने पर जोर दिया गया। नई कमेटी में प्रदीप उरांव को सचिव, सेक्रेटरी तथा बीफा उरांव को अध्यक्ष, प्रेसिडेंट बनाया गया है। वहीं मनोज मुंडा को सहायक सचिव, असिस्टेंट सेक्रेटरी की जिम्मेदारी सौंपी गई है। प्रीति मिंज और शीला उरांव को कोषाध्यक्ष, कैशियर नियुक्त किया गया है। मौके पर यूनियन के सदस्यों ने कहा कि पीटीवीयू एक श्रमिक हितों के लिए कार्य करने वाला संगठन है और इसका उद्देश्य श्रमिकों की समस्याओं के समाधान के लिए संघर्ष करना है। उन्होंने कहा कि संगठन किसी प्रकार की वोट बैंक की राजनीति में विश्वास नहीं करता तथा आने वाले दिनों में चाय बागान श्रमिकों के अधिकार, सुविधाओं और विभिन्न समस्याओं को लेकर सक्रिय रूप से कार्य करेगा। ब्यूरो रिपोर्ट, जौहर टाइम्स। सबको के सबसे पहले मैं जय जोहार जनावना। हमीन आज बहुत खुश हन कि एक ठो पीटीडब्ल्यू कर एक ठो संगठन बना गेला, काले कि पहले शायद ऐसा नहीं रहला। जे लगिन हमी के टी गार्डन कर जे भी कोनो काम लगिन हमीन ऑफिस मन में आवत रही तो हमीन डरात रही कि हमीन कोनो बात करे जाब तो वो का कही, का कही कह के डरात रही। तो हमीन बहुत खुश है कि पीटीडब्ल्यू कर एक ठो संगठन बना गेला और हमीन एखन कोशिश करो कि हमीन बिना डर कर जे कोनो भी बात हुई सके, हमीन कहे कर कोशिश करो। और परिचय? मोर नाम प्रीति तिर्की। सबके हार्दिक जय जोहार। और आज हमरे का कैलाशपुर चाय बागान में हमरे का प्रोग्रेसिव टी वर्कर्स यूनियन कर लेके आज कमेटी गठन करल गेलक और के आज हमरे मैनेजमेंट के समक्ष में आज हमरे जो कमेटी है से के भी सबमिट करल गेलक। और हमरे आशा करीला कि हमरे का कैलाशपुर चाय बागान कर लेके हमरे का जो सेक्रेटरी, प्रेसिडेंट, जितना भी कमेटी मेंबर मन है, एक मन बढ़िया से काम करवाए, जेकर लेके आज हम उमन के सबके शुभकामनाएं भी दिली। और हमरे आशा करीला कि आगामी दिन में चाय बागान का क्षेत्र के लेके आज हम जानीला कि हम के तराई डुअर्स में जे चाय बागान, सुंदर चाय बागान जो इंडस्ट्री है, इंडस्ट्री के बचाए के, लेकिन साथ ही हमरे के जितना भी चाय बागान कर जो भी अधिकार के पावे के लेके आज हमरे के प्रोग्रेसिव टी वर्कर्स यूनियन बटले हमरे हर बागान में हमरे कमेटी बनाती और जेकर से हमरे का जे मिनिमम वेज हो या हमरे का जमीन का मालिकाना अधिकार हो या आज पीएफ कर लेके हो, केजीटी कर लेके हो, सारे चीज़ों के लेके आज हमरे काम करे के, लेकिन हमरे हर समय तत्पर रही और कर लेके हमरे हर जगह काम करे के लगी और हर दफ्तर, हर सरकार के समक्ष में हमें रखे के लगी और जेकर से आने वाला दिन में चाय बागान सुंदर इंडस्ट्री के बचा के रखे के लिए सहयोग हुई। मोर नाम बबलू माझी है कि मैं प्रोग्रेसिव टी वर्कर्स यूनियन का जनरल सेक्रेटरी। जोहार जानिल। हमने मैंने आज हमने मैंने क्रांति ब्लॉक कर जे कैलाशपुर चाय बागान है, जहाँ हमने कर प्रोग्रेसिव टी वर्कर यूनियन का हमने मैंने कमेटी कर ली। कारण ये है कि चाय बागान बहुत गंभीर अवस्था में चल है, तो हमने मन चाय बागान के कैसे करके बचाए पड़ी, मजदूर मन का लेन then के कैसे बचाए पड़ी, चाय बागान कर लेकिन गवर्नमेंट पर से का फैसिलिटी देवे पड़ी, क्योंकि हमने मने बीते दिन हमने मने डीएम करे हमें भी जाए रही कि चाय बागान में इंडस्ट्री के बचाए के, लेकिन हमारे पर जे भी कॉपरेट लगी हमने मन करब। इस टाइप का हमने का प्रोजेक्ट है, हमने मन लेके काम मन करके लाएगी। हमने कर कमेटी में आज हमने जो सबमिट कर ली, सेकर हमने कर सेक्रेटरी ही के हमने कर प्रदीप उरांव जी ही गए और हमने कर जो प्रेसिडेंट के से बीफा उरांव ही गए और एक साथ में पूरा टीम हमने कर 100 जना है। और वुमन हमारे पूरा कैलाशपुर चाय बागान के एक अच्छा जगह में लाने के, लेकिन बागान के बचाए के अच्छा जगह में लाने के लिए हमने कॉपरेट करो और मालिक के भी कॉपरेट करो और बागान के भी बचाव, जेकर से बागान कल में अच्छा ढंग से चली, ये हमने कर मैं अमरदन बखला, मैं प्रोग्रेसिव टी वर्कर यूनियन का प्रेसिडेंट।